सप्तऋषय सप्तनाम प्रियाणि सप्तहोत्रा सप्तधातवयो निराकरणस्वाघृते स्वाहा उपविश्या ओम मूर्धानन्दिवो अरतिं पृथिव्या वैश्वानरमृताय सम्राजमतिरञ्जनानाभासन्नापात्रं जनयन्तदेवाः ओषधयः सम्वदन्ते सोमेधाराज्ञाः यस्मै करोति ब्राह्मणस्त्वमुराजन्वादयामसि याः फलेयाश्चायाश्च विश्वनेः बृहस्पतिप्रचोदास्तानो जन्मगुंहसस्ताः वस्त्रानपि वसावसाद एवोरच्चद्रान्दवावसर्गाः अवादरतमधुरदान विश्वर्तेन मित्रावरुणा सचेथे सुमङ्गली रियं वधूरिमागं समेत विश्यता सौभाग्यमस्ये तत्त्वायाथा संविपरेदना पूर्णाहुतिमुत्तमाञ्जुहोति सर्वं वै पूर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति अथो इयं वै पूर्णाहुतिः अस्यामेव प्रतिष्ठति वसोर्धाराञ्जुहोति वसोर्मेधारा सतिमा एषा हूयते कृतस्यानेन मेषाधारा मुष्मिन्लोके पिन्वमानो प्रतिष्ठदाज्येन जुहोति तेजो वा आज्यन्ते जो वसोर्धारा तेजसैवास्मै तेजो वरुन्धेथो कामावै वसोर्धारा कामानेवावरुन्धे यङ्गानयेत प्राणानस्यान्नाद्यं वि नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै यदा प्रणता सदा सांगायै सपरिवारायै सवाहनायै सायुधायै सशक्तिकायै महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपिण्यै श्रीचण्डी परादेवतायै इमं पूर्णाहुतिं समर्पयामि नमः स्वाहा हर नमः पार्वतीपदे।